सर्व आदिवासी समाज व सीएसके द्वारा निकाली गई बूढ़ा देव यात्रा बिजराडीह पहुंची, जहां ग्रामीणों ने पूजा अर्चना कर आशीर्वाद लिया। आपको बता दें, छत्तीसगढ़िया क्रांति सेना एवं सर्व आदिवासी समाज के द्वारा 14 मार्च से जिले के विभिन्न गांव में बूढ़ा देव रथ यात्रा निकाली जा रही है। बूढ़ा देव रथ के माध्यम से गांव-गांव में जाकर 51 फीट ऊंचे चबूतरा निर्माण के लिए पवित्र माटी एकत्रित किया जा रहा है। इसी क्रम में आज बुधवार को बूढ़ा देव यात्रा भाटापारा ब्लॉक के बिजराडीह पहुंची, जहां ग्रामीणों ने रथ के पास पहुंचकर बूढ़ा देव की पूजा अर्चना कर आशीर्वाद प्राप्त किया। इस अवसर पर भूपेंद्र सिंह, चंद्रकांत, यदु बाबा, देव वर्मा व ग्रामीण जन उपस्थित थे। भाटापारा से अमृत साहू की रिपोर्ट। ये जोन रथ यात्रा, जोन बूढ़ादेव यात्रा जो निकाले गए हे, ये हमर समस्त छत्तीसगढ़िया समाज के स्वाभिमान के यात्रा ये हे। अउ ये यात्रा ला 24 तारीख से निकाले गए, ये चलही 18 तारीख तक। 18 तारीख के रायपुर में जोन हमर पुरखा के जोन तरिया हे बूढ़ा तालाब, आज कालांतर में हर कोई सरकार नवा नवा आथे, वो अपन अपन नवा नवा नाम देवत हे। तो हमर अपन अस्तित्व ल बचाए बर हम जतका छत्तीसगढ़िया समाज हन, ये बीड़ा ल उठाए हन कि अपन पुरखा के जो सुरता ल हमन राखबो अउ अपन इतिहास, अपन संस्कृति ल बचा के रखबो। एकरे सेती समस्त छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ समस्त समाज, जतका हम छत्तीसगढ़िया समाज हन, ओमन ह 24 तारीख ले लेके 18 तारीख के जेन बूढ़ादेव यात्रा निकालत हन, एकरे सेती एक हमर स्वाभिमान यात्रा हे। अउ ये यात्रा से हमन ला अपन धर्म अउ संस्कृति अउ अपन पुरखा ला जाने बर मिलही। काबर अपन पुरखा जोन हमर लिए बहुत सारा चीज बना के गे हे, जेकर आप पूर्व में मैं ह बात रखे रहे हूँ, बूढ़ा तालाब, कभू ओकर नाम ला विवेकानंद रख देथे, अउ कुछु रख देथे। तो हमर जतका पुरखा के जोन इतिहास हवय, वोला रखे लगही। आप रायपुर एक बात देखव, तेलिन तरिया आज नहीं है, कंकाली तरिया के नाम ला आज चेंज करत हे, है ना। बहुत से ऐसे इतिहास हवय जेन ला हमर मिटाए बर लगे हे। तो हमला अपन इतिहास ला फिर से सजोए बर ये स्वाभिमान छत्तीसगढ़ी क्रांति सेना के तरफ से बूढ़ादेव यात्रा निकाले गे हे। अउ मैं जम्मो छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ बूढ़ादेव यात्रा में जेन शामिल हे, सम्मो मोर युवा साथी, मोर सियान मन ला एकर लिए बहुत बहुत बधाई दूहूँ, ढेर सारी शुभकामना दूहूँ, जेन हमर छत्तीसगढ़िया व्यक्ति के स्वाभिमान ला बचाए बर ये बूढ़ादेव यात्रा निकाले हे। एकर लिए मैं समस्त मोर युवा साथी मन ला, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के भाई मन ला बहुत बहुत बधाई अउ ढेर सारी शुभकामना दूहूँ। अउ निवेदन करहूँ, जतका छत्तीसगढ़िया समाज के हमर भाई मन हे, बहिनी मन हे, दीदी मन हे, आओ सब हम मिलके ये यात्रा में सम्मिलित होइन अउ अपन ताकत ला देखाइन कि हम छत्तीसगढ़िया के का ताकत हे अउ हमर जोन पुरखा में कतका शक्ति हे, एला हम ह दिखाबो। यही बात के ये यात्रा हे।